अब हमर छत्तीसगढ़ ह नक्सल मुक्त हो चुके हे। आप सब झन ला भली भांति पता हवय, 31 तारीख को नक्सल मुक्त कर दिए गे हवय, कोई ऐसे नक्सल नहीं बचे हवय ऐसे करके। और शासन प्रशासन के बहुत बहुत धन्यवाद जो ये मुहिम ला चलाइस हवय। मगर का आप मन ला पता है कि पांच ऐसे खूंखार नक्सल, त आवा आप सब झन ला हम बताना चाहथन, पांच ऐसे नक्सली जिन खूंखार रहिस हे और करोड़ों रुपया के एखर ऊपर इनाम रहिस हवय। त मैं बात करत हवं पांचवा नंबर के नक्सल, और एखर नाम रहिस हवय रूपी। महिला कमांडर रहिस हे सुरक्षा बल म, और एह बड़े से बड़े चुनौती दे रहिस हवय। एह नक्सली म सक्रिय रहिस हवय और एह एक से बढ़ के एक अंजाम दे रहिस हवय घटना ला। और एखर नाम हवय रूपी, एक महिला ए और एह सुरक्षा बल म कमांडर रहिस हवय। अब बात करथव मैं ह चौथा नंबर के, बसवा राजू। बसवा राजू ह माओवादी के सेंट्रल कमेटी का शीर्ष रहिस हे, यानी कि शीर्ष सदस्य मतलब प्रमुख सदस्य रहिस हे। और एह नक्सली के गतिविधि जो रहिस हे, मतलब का करना है का नहीं करना, ये सब के एह मास्टरमाइंड रहिस हे, जो एकदम पूरी तरह से प्लान करत रहिस हवय एह। और प्लान करे के बाद जो भी उमन घटना ल अंजाम देवत रहिन हे, ओखर एह मास्टरमाइंड रहिस हवय। अब मैं बात करत हवं तीसरा नंबर के। तीसरा नंबर के नाम हवय पापा राव। पापा राव ह एक वरिष्ठ ऑपरेटिव रहिस हवय, जो कि बस्तर के दक्षिण क्षेत्र म एक से बढ़ के एक एह कारनामा करिस और एह इतना सक्रिय रहिस हे जैसे चाही, और एह बड़े से बड़े और छोटे से छोटे हमला म एह सक्रिय रहिस हवय, शामिल रहिस हवय। अब बात करत हवं मैं ह दूसरा नंबर के। दूसरा नंबर के नाम हवय संगवारी हो देवा। आ रहिस हे हिड़मा के करीबी रहिस हे और एह प्रमुख कमांडर रहिस हे। बस्तर क्षेत्र के कई बड़े से बड़े नक्सली हमला म एह मास्टरमाइंड रहिस हे। और सबसे बड़े बात तो और सबसे बड़े विषय ये बनथे कि एह हिड़मा के एकदम नजदीक रहिस हे, करीब रहिस हे। तो एह ना एक से बढ़ के एक मास्टरमाइंड लगावय और बड़े से बड़े कारनामा करय, बड़े से बड़े घटना ला अंजाम देवत रहिस हवय। अब मैं बात करत हवं पहली नंबर के। पहली नंबर के नाम शायद आप मन के मन म पहली ले रहिस होही, मगर आप मन ला मैं बताना चाहत हवं, वो मांडवी हिड़मा, वही हिड़मा जेकर ऊपर एक गाना भी बने हवय, ओ रे बंदूक वाले। और एखर नाम से दिल्ली म भी एक नारा गूंजे रहिस हे, कितना हिड़मा मारोगे, हर घर से हिड़मा निकलेगा। ये वही हिड़मा ए संगवारी हो, ठीक है। त आप मन ला मैं बताना चाहत हवं हिड़मा के बारे म। हिड़मा ह संगवारी हो PLGA battalion number 1 के कमांडर रहिस हवय और साथ ही साथ एह एकदम कुख्यात माओवादी के लीडर रहिस हवय और एह एक से बढ़ के एक कारनामा करिस हवय। बस्तर म एखर राज चलत रहिस हे, एखर मुट्ठी म कई नक्सली मन काम करत रहिन हवय और एह जोरों शोरों से जंगल म सक्रिय रहिस हे बस्तर के। तो एखर नाम म आप मन के का कहना है? और जितना ये पांच आदमी हवय जो बहुत सक्रिय रहिस हे नक्सली क्षेत्र म और माओवादी ला बढ़ावा देत रहिस हे, एला आप मन के का कहना है, एला कमेंट म बताहू। और साथ ही साथ ये वीडियो ह सिर्फ एक जानकारी के लिए आवय, कोई बढ़ावा नो है।